रायगढ़ के पुसौर क्षेत्र ले अइसे खबर आए हे, जेला आप मन कभू सुने नइ होहा। बिजली तार के टूटे ले दू बहिनी विकलांग हो गई। उमन ला बिजली विभाग ले मुआवजा दिए गए रहिस, लेकिन ए राशि ला गांव के ही दू लोगन ह धोखा ले हड़प लीन। अब पुलिस ह ए मामला म एफआईआर दर्ज कर ले हे। मामला पुसौर के गांव सुटुपाली के हे। इहां दीपिका सेठ अउ नलीला सेठ दूनों बहन अपन परिवार के साथ रहिथे। लगभग 10 साल पहिली स्कूल परिसर म 11,000 वोल्ट के हाई टेंशन तार टूट के दूनों बहिनी के ऊपर गिर गए रहिस, जेकर ले एक के हाथ कट गइस अउ दूसर के हाथ टेढ़ा हो गइस। दूनों बहन के जीवन नरकीय हो गए रहिस। विद्युत विभाग ह दूनों बहिनी ला 2.5-2.5 लाख रुपया मुआवजा दिए रहिस। अउ हे गांव के ही भूपेंद्र जोशी, पिता यशवंत जोशी ह पैन कार्ड बनवाए के झांसा देके चेक बुक लीस अउ फर्जी हस्ताक्षर करके 1,38,600 रुपया निकाल लीस। बाद म जब दूनों बहिनी ला बैंक मैनेजर ले पता चलिस के खाता म पइसा नइ हे, तब पुलिस भूपेंद्र जोशी अउ प्रभाकर गुप्ता के विरुद्ध धारा 420, 34 के तहत अपराध पंजीबद्ध करे हवय।